जोहार होरमा संगी बगारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम बचना ओरी नंजकचकत JSSC अरा CGL गही सिलेबस बचआ लक्कत। तो अइय्या नम्है गद्य साहित्य नू ओन्टा बछरा केरकी चा राय साहेब बंदीराम उराँवस गही हनी या जीवनी गही बारे नू चिच्चका रई। तो नाम इदिन इन्ना अख़ना गही चिहुट ननोत कि राय साहेब बंदीराम उराँवस रहचस से एकासे तंग्है जीवनी उज्जस और एकासे नम्है कुँड़ुख़ारिन सहाड़ा गुट्ठी नंजस, अदिन अख़ना गही चिहुट ननोत। तो नीकिम पुनर अदर ले लाइक ननके चिके, सब्सक्राइब ननके चिके और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। अरा वीडियो एकासे लग्गी अदिन कमेंट नू ननर की ख़ोख़ा नू जरूर तेंगके। तो नाम इन्ना और नीकिम पुनर अदर ले एन्देर नू ख़ोख़ा ता वीडियो नू प्लेलिस्ट नू कालर की और भी वीडियो नीम एरा सकदर। प्लेलिस्ट नू एन गद्य साहित्य रई अदिन हुरमिन मुंजकंचकन, इद नम्है लास्ट रहचा, अदिन भी एन बचता चाहर करदन। तो एन्देर नन्ना रई संगी बगर, दो तीन बार, दो तीन बार हुरमी वीडियो नू एरना ले होना रई, अरा मेद्दो नू ओक्ताना ले होना रई, का ई टीप नू, ई गद्य नू एन्देर मंजकी चा, एन्देर मल मंजकी रहचा अदिन, और दव से अख़ना रई। तो गुचा नाम ओरे नन्दत और राय साहेब बंदीराम उराँवस गही जीवनीन अख़ना गही चिहुट नन्दस। इदिन ने टूड़की रई, तो इदिन अहलाद तिर्कीस टूड़का रअदस। तो गुचा ओरे नन्दत, नेगपुर यानी नागपुर गही कपड़े उजगो राना चड्डेम राजी नू राय साहेब बंदीराम एक्कस लेखा महबगर आलस गही कुन्दुरना खतरना मंजा। तो इसकन इसकी कुन्दुरना खतरना मंजा। ई राजी नू खुटखुट ऊखा रहचा। तो ई राजी नू एन्दरा पहिले मुन्द नू खुटखुट ऊखा रहचा। आलर होरमर निदी अड्डो अरा बोया रहचर। यानी पहिले ता आलर एन्दरा निदी अड्डो अरा बोया रहचर। एन्दरा हूँ बल्ला लियर। आर तीना अरा डेब्बन हूँ बल्ला लगियर का एका डहरे नू एका ख़ने होरमर गे एका तंगआ खतरी हूँ दव मनो। तबड़र तंगआ डहरेन हूँ बल्ला लियर कि एका डहरेन एका ते एन्दरा नमा गे होरमर गे दव मनो, बढ़िया मनो अदिन। चरियो चौगुर्दी पसड़ा, कंटे, अच्च, लकड़ा, मेड़हो, नेर, गुट्ठित निंदकी रहचा। मतलब चरियो तरा इन्ने इन्ने आलो निंदकी रहचा, इन्ने इन्ने हनी किंको गुट्ठी निंदकी रहचा। इदा तो ई राजी नू नन्ना राज्यर बरचर ने लूर, धीरज अरा परदना सीख नू बिंगल रहचर। तो नन्ना राज्यर बरचका चर अबड़र लूर गुट्ठी नू ई सब बढ़िया रहचर। अरा इयन्ता आदिवासीरिन घोरना बेसे घेरअर उइया लगियर। तो हने इता इस्ता राजी ता आलर आदिवासीन एन्दरा घोरना बेसे उइया लगियर। आर गे नाखना मला पूरा लगिया, अबड़र गे सांस आग भी बढ़िया से मलदव मना लगिया। आर गही जिया नू नुंजना रहचा अरा मंदर बीरी नन्नू का डहरे तिंगू आर मझी नू ने हूँ मला रहचर। एन्ने बेड़ा नू धर्मे तंग्है ओरोत कोहाँ जोखासिन ई राजिन बिल्ली नना गे इयन्ता आलारिन कड़बआ गे अरा ई राजिन ता खिलपैतन तेबआ गे तैया। तो आ बेड़ा दिम एन्देर मंजा, नेखा हनी कुन्दुरना मंजकी रहचा, तो राय साहेब बंदीराम उराँवस गही आ बेड़ा दिम इसिन धर्मेस तैयस और ईस गही कुन्दुरना मंजा। मुन्द एरदत। संबत चान 1929 अरा ईस्वी चान 1872 रहचा। लोहरदगा जिला इन्नेला राँची जिला ता पुरनकी राँची पद्दा नू बंधुराम अरा कुमिया एक्का नामे एड़ो बेकेत रआ लगियर। ने ने तो बंधिराम अरा कुमिया एक्का नामे एड़ो बेकेत रआ लगियर। आर गही एड़पा नू ओन्टे लेल्ले ख़द्दस कुन्दरस। तो आर गही एड़पा नू ने कुन्दरकी रहचा? तो ओन्टा लेल्ले ख़द्दस कुन्दरस। आसी एन्देर नामे रहचा? तो राय साहेब बंदिराम। आस गही नामे नेक जोग गही संत बंदिराम पिंजरा। आ बेड़ा नू नेका गे हूँ जिया नू मला रहचा, नेका हूँ जिया नू मला बरचा, का ई लेले सिम उन्दुल गोट्टा नेगपुर या नागपुरन अतखा लेखा नुकओस। मने आ गले नेह मा एन्ने घोखचका रहचर, नेह मा सोचचका रहचर कि एन्दरा कि ईसिम पूरा नागपुरन ओन्टा एन्दरा अतखा लेखा पूरा नुकआ हच्चोस हन्नी हुरमिन। तंग्यो तम्बस गे पहल मला मंजका का ई कुक्कोस उन्दुल परदकी नेगपुर गही मझी नू एन्ने ओन्टे खुटन मड़ओस का मन इदओस एकती एकती राजी मनो दरा कालो। मने अबड़र तंग्यो तम्बर हूँ मल घोखचका रहचर कि ईस नम्है नेगपुर राजी के लिए ओन्टा एकदम नामी आल मनोस से। मुन्द एरदत। अरा आ खोपा गही एक गोट्टा राजी नू खिलपत ती पिखिरका आलर गे खुसमारना गही लाता ओन्द्रओ। बंदीरामस गही भुइँहारी पद्दा राँची दिम रहचा। तो बंदीरामस गही भुइँहारी पद्दा एसका रहचा, राँची दिम रहचा। दरा तंग्है आली अरगोड़ा पद्दन्ता रहचा। बंधुरामस गही तंग ससुरुस गही नामे जौरू रहचा, अरा आस अरगोड़ा ता भुइँहारस रहचस। तो आस गही तंग ससुरुस गही नामे रहचा, जौरू रहचा, अरा आस एस्ता रहचस, अरगोड़ा ता भुइँहारस रहचस। अयंग बंगर बंदीरामसिन एका लोला चोन्हा ती पोसर। तो अयंग बंगर एन्दरा बंदीरामसिन अकय लोला चोन्हा ती पोसर। राँची हेद्देम सहर उक्किया अन्ती तंग्यो तम्बर खद्दासिन लूर चिआ गे बचताना गही चाड़ेम तिहा नंजर। बंदीरामस गे एड़पा नुम ओन्टे मास्टरस गही सभा मंजा। तो बंदीरामस गे एड़पा नुम ओन्टे मास्टरस गही सभा मंजा। आसिम बचता गुट्ठी एर्रस फिर। एरदत आगे, मास्टरस ओन्टे मौलबिस रहचस, मास्टरस ने रहचस, ओन्टे मौलबिस रहचस। आ मौलबिस एका बीरी खेड्डेन जोक नतगा लगियस। मौलबिस कुक्कोसिन हिन्दू, उर्दू, फारसी गुट्ठिन बचताचस। अरा लूर कुड़िया गही पत्त गुट्ठिन हूँ संगे संगे सिखाबाचस। आ बेड़न्ता बचताना डहरे दिन जुदा रहचा। तो आ बारी एन्दरा एन्दरा बचताचस, हिन्दी, उर्दू, फारसी गुट्ठी बचताचस, आ मौलबिस बचताचस, रहचा बंदीरामसिन। तो और आ गरी ता बचताना गही भी तौर तरीका एन्दरा रहचा, जुदा रहचा। मास्टरस नीदी बचना सुखे मला बचता लगियस, यानी मास्टरस रहचस से नीदी खाली पढ़ना सुखे मला बचता लगियस। आर खद्दर गही कुलुरका दरा हेरका लूरन चलखा दरा कोल्ला गे भरसक चिहुट नना लगियर। मतलब अबड़र एन्ने मास्टर चिहुट नना पहले तर कि एंगा बचतार कदन तो एन बचतोन भी ऐसा तरीका से कि ई खद्दस इन्द्रिम ना इन्द्रिम आगे कालर की ननोस अन्ने। मास्टर गही नेड्डा रआ लगिया का खद्दर खोखा नू मानिम उज्जना बिज्जना गही डहरेन धरानर नेका। तो मास्टर गही एकदम चिहुट रआ लगिया, एकदम बढ़िया से प्रयास रआ लगिया कि आगे कालर की खद्दर एन्दराम भी बढ़िया नलख नन्नर नेका, एन्ने घोखते एकदम बढ़िया से दव से बचता लियर मास्टर। नामे अरा ढिबा बेद्दनर नेका दरा नन्नर गे हूँ बिल्ली लेखा डहरेन कोलनर नेका। तो नामे कमारनर नेका अरा ढिबा कमारनर नेका और नन्नर गे आलर गे भी बिल्ली बेद्दनर लेखा एन्ने बेसे अबड़र मास्टर पढ़ताना गही चिहुट नना लियर, बचताना गही चिहुट नना लियर। मुन्द एरदत, बंदीरामस गही खद्द बेरिन्ता बचना गही समातिम नाम अखआ ओंगदत का एन्देर गे आस खोखा नू एन्ने गुनगर अरा महबागर आल मंजस केरस। तो इसन टूड़ुस बअदस कि ईस गही बंदीरामस गही बचना नाम खद्द बेड़ा तिम अखआ ओंगदत का एन्देर गे ईस टूड़ना बचना नू अकय महबागर अकय पंखराज मंजस अदिन। मास्टरस बंदीरामसिन सायता गोसली, यानी सातवीं श्रेणी नू 7 क्लास गूटी बचताचस अरा कुक्कोस तले राँची जिला स्कूल नू भर्ती मंजस। तो आ मास्टर रहचस से एन्देर सातवीं क्लास गूटी बचताचस, फिर ए हन्निस रहचस, बंदीरामस साहेबस से ईस राँची जिला स्कूल नू भर्ती मंजस। बग्गे चिहुट संगे बचना करने चान चान क्लास अरगनुम केरस, यानी साल साल क्लास बढ़रनुम केरस। आस नयता क्लास अंड़सियस आ खनेम, आ गनेम एड़पा नू कित्ता कित्ता गही खिदहोर चोचा। आस जब 9 क्लास गूटी अंड़सियस हने एड़पा तरा एकदम कित्ता कित्ता गही खिदहोर चोचा, यानी एन्दराम लड़ाई झगड़ा गही ओरे मंजा। आस गही एड़पा अरा स्कूल मझी नू खटरा केरा। फिर आस गे एड़पा अरा स्कूल मझी नू खटरा केरा। ई बेड़ा नुम आस बचनन अम्बा खच्चियस। तो इदी चड्डेम फिर एन्देर मंजा, अदी चड्डे फिर एन्देर मंजा, आस बचना अम्बा खच्चियस। राँची ता गोपाल बाबूस हिन्द पीढ़ी ता मिर्जा साहेबस तेवारी दरा कइनो कबिल गुट्ठियर आस गही जुड़ी पारी संगियर रहचर। तो इबड़र एन्देर रहचर, आस गही जुड़ी पारी ता संगियर रहचर, संगे संगे बचना गुट्ठी होलर। बंदीरामस ढोलपत बेचना नू पका पैकहस रहचस। गजब मन अरगना दिम आस गे जिनगी नू चोना गही चिन्हा रहचा। तो आस एन्देर नंजस, आस मन्ने गुट्ठी आस अरगना नू एन्देर नंजस, एकदम अकय पंखराज रहचस। है मला, एड़पा नू किर्रर की आस तंगआ पद्दियर अरा जातियर गही पत्त नू घोखआ ओरे नंजस। फिर ईस एड़पा हूँ बरचस, तो एन्देर नंजस तंग्है जातियर अरा तंग्है दरा तंग्है जातियर गही बारे नू एन्देर नंजस, घोखना ओरे नंजस, तंग्है पद्दा तर गही बारे नू। मुन्द एरदत, आस तंग्है एड़पा हेद्देम कुड़िया कमअर खद्दारिन तानिम बचतआ हेलरस। फिर आस एन्देर नंजस तंग्है एड़पा हेद्देम कुड़िया कमअर की खद्दारिन बचतअना तानिम ओरे नंजस चिच्चस। मुन्द एरदत, खद्दर उर्दू अरा हिन्दी बचआ गे ढेर बग्गे खोड़रर। तो खद्दर एन्देर मंजर, उर्दू अरा हिन्दी बचआ गे ढेर बग्गे खद्दर खोड़रर। एन्ने बचतअना करने पद्दियर आस गे मास्टर साहेब गही हुदा चिच्चर। तो एन्ने बचतअना करने आस गे एन्देरा, पद्दियर एन्देर नामे चिच्चर, मास्टर साहेब गही नामे चिच्चर। फिर 1906 ईस्वी चान अबड़ा गे आस बुझमातर ननर की आदिवासिर गे पहें बग्गे गा कुँड़ुख़र खतरी लूर धरना गही ओन्टे कोहाँ डहरेन कुल्लियस। फिर आस 1906 ईस्वी चान नू आस गे लग्गिया का कुँड़ुख़ारिन और भी दव से बचतअना चाहिए और फिर कुँड़ुख़ारिन बचतआ गे और एकदम बढ़िया से चिहुट नंजस। आस ओन्टे बचना सभा इजताचस, आदिन शिक्षा समिति बानर। फिर ईस एन्देर नंजस ओन्टा बचना हन्नी शिक्षा समिति कमचस, अदी गही नामे भी चिच्चर शिक्षा समिति। समिति तरतिम आस भइयोरिन राय नू ओन्द्रअर ओन्टे हॉस्टल तंग्है एड़पा हेद्देम कुल्लियस। अइय्या एन्नेम 40 मलता 50 कुना सन्नी सन्नी कोठरी रहचा। अइय्या अन्नेम 300 ती मइय्याँ ख़द्दर रआ अरा नन्ना नन्ना स्कूल नू बचआ गे काला लगियर। तो अइय्या एन्दरा 300 जैसा ख़द्दर रआ लगियर और एन्दर नलियर नन्ना नन्ना स्कूल नू बचआ काला लगियर। मुन्द एरदत, ई बच्चका मधे नुम ओन्तोस हरिन्दन्द बाबूस भरनो तस तलदस। आ हॉस्टल नू कुम्हरर, गोड़ाइतर, महिलर तुर्रेर हूँ रआ लगियर। तसन एन्दरा कुम्हरर गुट्ठी हूँ रआ लगियर, तुड़ितर, तुरीरर इबड़र हूँ रआ लगियर। एन्ने नलख ती होरमर नू बचना गही लव कुन्दुरताना अरा अदिन परदाना दिम आस गही मूली नेड्डा रहचा। तो होरमर पढ़ा गे अकय दव होआ लगियर, अकय चिहुट नना लगियर, तो एन्ने नू एन्दर मनी बचताना नू भी अकय रिझ सौक लग्गी। तो होरमर पढ़ना नू अकय रिझ होआ लगियर। शिक्षा समिति बेड़ा बेड़ा नू ओक्का लगिया। पद्दा पद्दन्ता मुन्द आलर ई समिति गही मेंबर रहचर। तो शिक्षा समिति बेड़ा बेड़ा नू ओक्का लगिया, बेड़ा एन्दर नल महीना नू एक बार नू ओक्का गुट्ठी लगियर, पद्दा पद्दा ता आलर निसन मेंबर कमचा चिचका चे। असनी पद्दन्ता साहेबस हुरहुरिया पद्दन्ता क्यूस, जन्ना पद्दन्ता चप्पस अरा नन्ना नन्ना मेंबर रहचर। तो एन्नेम पद्दा पद्दा एन्दर नंजका रहचा, मेंबर खट्टका रहचा। मुन्द एरदत, नलख नू दाऊद कच्छप, पुलिस इंस्पेक्टर अल्फोंस कुजूर, खिस्तोपल कच्छप गुट्ठियर गही हूँ राय सलाह बंदीरामस होआ लगियस। तो ईस एन्दर नलस इबड़र गही सलाह भी होआ लगियस, है मतलब पुलिस इंस्पेक्टर अल्फोंस कुजूर, खिस्तोपल कच्छप इबड़र गही एन्दर नलियस राय साहेबस सलाह गुट्ठी भी होआ लगियस। कोहार गही कत्था गुट्ठिन भी मेना लगियस। नलख गा सन्नी रहचा पहें इदी गही ताकत दिम गोट्टा जिला नू सुलसुलरआ तागरआ हेलरा। तो नलख एन्दरा रहचा एरा, बचताना गुट्ठी एन्दरा रहचा भइयो, इबड़ा गा सन्नी दिम रहचा पहें, लेकिन दव नलख रहचा अदी करने गोट्टा जिला नू ईद एकदम पूरा पता लग्गिया केरकी चा, ताका लेखा पता लग्गिया केरकी चा। होरमर गे इदी पत्त नू अकतारा केरकी रहचा। सरना भइयोर गही जिया नू बचना गही बिल्ली सुलगरा केरा। फिर सरना भइयोर कुँड़ुख़र गही भी पत्त नू ईद बचना गही पूरा एकदम बिल्ली सुलगरा केरा। होरमर अक्खर केरर की बचना ती दव मनो अन्ने अन्ने। हाड़ी आस गे ढिबा अरजाना हूँ चाड़ मंजा। फिर एन्दरा आगे कलर के आस गे ढिबा गुट्ठी भी अरजाना नू कमाना नू चाड़ मंजा। आस मुन्द गा प्रेस नू नलख इंजरस। सुरु नू गा आस एन्दर नंजस। राय साहेबस बंदीरामस एन्दर नंजस, सुरु नू प्रेस नू नलख नन्ना। अब कचा चाहिए, ढिबा चाहिए, तो एन्दर ननोर, एसकान मा एसकान गा नलख नन्ना चाड़ रई दिम। तो प्रेस नू अन्ने नलख नन्ना ओरे नंजस। जो फिर एरदत जुक्किम उल्ला नू सन 1903 ईस्वी गही सर्वे सेटलमेंट बरचा। ई नाम बिरसा मुंडस गही हुल नंजका ख़ोख़ा नू बरचा। बंदीरामस अमीन गही नलखन इंजरस। फिर एन्दर नंजस, 1903 ईस्वी नू ई बिरसा मुंडस गही सर्वे हनी बरचा, अदिया चाजरस दखी ईस एन्दर नंजस। फिर ईस अमीन गही नलख नन्ना ओरे नंजस। मुन्द एरदत, आ बेड़न्ता हकीमर पुना पुना बरचकर रहचर। आ बेड़न्ता हकीमर पुना पुना बरचकर रहचर, यानी अंग्रेजर गुट्ठी भी पुना पुना बरचकर रहचर। आर गे ई राजी गही नेगचार पद्दा गही हाल पता एन्दरा हूँ अक्का मला रहचर। तो आर पहले ई राजी गही एन्दरा नेगचार गुट्ठी या एन्दरा एन्दरा मनी अदी गही बारे नू मल पता गुट्ठी रहचा, मल अख़आ लियर इदी गही पत्त नू। भांति बंदीरामस आरिन नलख गही संगे संगे अफसरिन नेगपुर गही उज्जना बिज्जना नेग कत्था गुट्ठी गही पत्त नू बुझबआ गे मास्टर लेखा हूँ रहचस। तो अबड़ारिन बुझबआ गुट्ठी गे तेंगा गुट्ठी गे एन्दरा मास्टर लेखा रहचस। अमीन नलख नन्नुम आस गे गोट्टा जिला गही पद्दा गुट्ठी नू कुद्दना गही ताक ख़क्खरा। तो अमीन नलख नन्ना, अमीन नलख नन्ना एन्दरा मनी, अमीन नलख मने जमीन गुट्ठी नपना मनी भइयोर। तो जमीन गुट्ठी नपना चड्डे एन्दर मंजा, बंदीरामस गोट्टा पद्दा पूरा छान लौ चिच्चस, गोट्टा पद्दा अदी करने कुद्दस केरस। ई कुद्दना तिम आस गे पद्दा खेप्पा गही एवंदा हाल पता अकतारा केरा का आस गही जोक्खा नू सैंतिम नन्ना आलर गे रहचर। मतलब एन्ने नलख नन्ना करने ई बंदीरामस गे पद्दा के बारे नू इतना कुछ पता चलरा केरा कि आस गे पद्दा के बारे नू सैंते नेखिम अख़आ लियर। नाम कट्टका ख़ोख़ा नू सैंतिम नन्ना आलर गे मंजकी बई। नाम कट्टका ख़ोख़ा नू आस सरकार तरती इनकबोट एस्टेट गही तहसीलदार नलख नंजस। फिर इदिन नंजका ख़ोख़ा ईस एन्दर नंजस, सरकार गही तहसीलदारी नलख नंजस। ई नलखन नन्नुम आस गे खल उकड़ी गही पत्त नू सरकार गही एन्दर कानून तली नम्है आलर एन्दर ना बलना ती खल उखड़िन अम्बनर दरा बीसर की भोटांग चला कानर दरा एन्देर दुरदना लूर ती 100 बनियर ठकआ ठकआ आदिवासिर गही खल्लन बच्चनर इबड़ा हुरमी गुद्दन आस अक्खस केरस। तो एन्देर नंजस, इदी चड्डेम आस एन्देर मंजा, आस पूरा अक्खस केरस कि नम्है खल उखड़ी या खल उखड़ी के बारे नू पत्त नू बढ़िया से अक्खस केरस। फिर आस अक्खस केरस कि नम्है कुँड़ुख़र एन्देर गे, एन्देर दुर्दशा मनी देखी फिर नम्है खल उखड़िन कुँड़ुख़र बीसनर तनी कुना ढिबा के चलते इबड़ा गुट्ठी पत्त नू आस बढ़िया से अक्खस केरस। ई मझी नुम आस गही हेलमेल ओन्टा कोहाँ आलस इदा तो राय बहादुर शरत चंद्र रायस गने मंजा केरा। फिर एन्नेम अमीन गुट्ठी नलख गुट्ठी नन्तेम ओन्टा ई साहेबस गने भेंट मंजा केरा, शरत चंद्र रायस गने मंजा केरा। ई आलस कोहाँ पंडित रहचस, तो ई आलस एन्देर कोहाँ पंडित रहचस। आस आदिवासिर गही पत्त नू कहनो पुत्थिन टूड़ा गे चिहुट नू रहचस। अरा आस गे बंदीरामस तीना ख़ेक्खा गही नलख चिच्चस। तो आस एन्देर रहचस, आस हनी जे नम्है आदिवासी रहचर इबड़र गही पत्त नू टूड़ा गे आस अकय चिहुट नना लियस। बस ईस बंदीरामस साहेबस रहचस से आस गे नलख चिच्चस कि नीन दिन टूड़ा गुट्ठी एन्ने बअर की। बंदीरामस गही सहाड़ा बिगर सरत बबुस ही एवंदा बग्गे पुथी हूँ मला टूड़रो पहें। ई आलस गने बंदीरामस गही एन्ने हेलमेल मंजा का उज्जना गूटी एड़ो झनर मइन गुन नू ओन्तोस नन्ना नन्नासिन तंगआ लेखा गनआ लगियस। तो एन्ने ई नलख पत्त नू बंदीरामस एन्दरा इस बेड़ा दुई झनर नू इतना हेलमेल, इतना दोस्ती यारी मंजा केरा कि इसिन एन्दरा अपना आल लेखा मना हेलरस बंदीराम साहेबस। मुन्द एरदत। मुन्द एरदत, 1915 चान नू टाना धरम चोचा। ई धरम गोट्टा राजिन हीड़ बीड़ नंजा चिच्चा। तो ई धरम एन्दरा गोट्टा राजिन हीड़ बीड़ नंजा चिच्चा। धरम कुँड़ुख़र गही मझी नू बग्गे पसरारा। सिसई, घाघरा, कुड़ू, मांडर, टुड़ी थाना ता हलाका नू ई धरम बरंडो ताका लेखा चोचा। तो इबड़ा इबड़ा जगह नू एन्दरा ईद एकदम पूरा बरंडो लेखा चोचा। आलर धरम धरम बानुम राजनीति नू चइल केरर। तो आलर धरम धरम बानुम राजनीति नू चइल केरर। तले एन्देरगे का आ बेड़ा नू यूरोप नू अंग्रेजर अरा जर्मनर गही मझी नू हूल चलरआ लगिया। आलर आ ताका नू मेसरर अंग्रेज सरकार गही बिड़दो नलख नना हेलरर। तो अबड़र एन्देर कुछ आलर एन्देर नंजर अबड़र गने मेसरर दरा अंग्रेज गही हनी बिड़दो नलख नना हेलरर अबड़र गने। आर मला माल चिआ गे अम्बियर चिच्चर अरा खल उखड़िन चास नन्नन अम्बियर अरा भगत उज्जनन उज्जा हेलरर। फिर जोक आलर एन्देर रहचर, हाँ, खल उखड़िन ननर के, नन्नन ई सब अम्बियर चिच्चर दरा भगत उज्जनन उज्जा हेलरर, खल उखड़िन भी अम्बियर चिच्चर। आ बेड़न ता कांग्रेस ई ताका ती नफा ओथरा दरा टानारिन तम्है कोड़हा नू मेसचा चिच्चा। सरकार आलारिन थीर नना बेद्दा लगिया। एन्ने नलख गे इसन बंदीरामसिम रहचस। तो सरकार एन्दरा आलारिन थीर नना बेद्दा लगिया और एन्ने नलख नना गे एन्दरा आ बंदीरामस साहेबस दिम रहचस। आस कुद्दा कुद्दा अरा सभा ओक्का ओक्का आलारिन गोट्टा तरा बुझबाचस, तले आलर तम्है पूर्णन अम्बियर चिच्चर। तम्है पूर्णन अम्बियर चिच्चर, यानी ई सब नू कानन गुट्ठी थोड़ा अम्बा गुट्ठी एर्रर। ई नलख करने सरकार बंदीरामासिन राय साहेब गही हुदा चिच्चा। तो ई नलख करने बंदीरामासिन सरकार एन्दरा राय साहेब गही हुदा चिच्चा। तो एन्देर ननर भइयोर, दव से वीडियोन बचना रई एक दो बार, अरा मेद्दो नू ओक्ताना रई, हैं, और एरना रई कि एन्देर करने मास्टरसिन, मास्टर साहेब नामे हुदा चितारा, फिर से एरा एन्देर नलख करने राय साहेब बंदीरामासिन राय साहेब गही हुदा चितारा, ई सबन दव से बचना रई, दव से बचोर, तबे नम्है मेद्दो नू ओक्को, है मला, मुन्द एरदत और अदी ख़ोख़ा होरमर आसिन राय साहेब बंदीराम उराँव गही नामे ती बग्गे अख़नर। फिर इदी गही ख़ोख़ा ती होरमर आसिन राय साहेब बंदीराम गही नामे ती बग्गे आलर अख़आ हेलरर। गुचा नाम मुन्द ओरे नन्दत, तो एरा भइयोर केरमे केरमे नम्है ई चैनल हनी बनचका रअना रई, अरा और भी संगी बगारिन चाँड़े से चाँड़े जोड़ना रई, और वीडियो एकासे लग्गी, मला लग्गी, अदिन कमेंट नू जरूर तेंगके भइयोर। नाम मुन्द एरदत गुचा। राय साहेबस जोक उल्ला किचरी गही दोकान हूँ चलाबाचस कस रहचस। ते एरा भइयोर, राय साहेबस जे नम्है रअदस, से आस गही जीवनी नू एन्दरा एन्दरा नलख मना लगी। और एन्दराम भी आलर आजकल नलख गुट्ठी ननर ते एन्देर मनी, होरमर गे ढिबा, कचा गही चड्डे एन्दरा नलख नन्नर। तो राय साहेबस भी एरा एन्देर एन्देर नलख नंजस, शुरू नू एन्देर नलख नंजस, शुरू नू बचना नना लियस, फिर बचना नंजस, जोक 9th class तक, उसके बाद एन्देर नंजस, फिर बचताना ओरे नंजस, फिर कचा चलते आस एन्दरा प्रेस नू नलख नना हेलरस, हैं, एन्ने नन्ते नन्ते अक्कुन एन्दरा इस कपड़ा बीसना गही भी दुकान नू नलख नन्ना ओरे नंजस, चलाबाचकस रहचस। एरदत फिर एन्देर गे अम्बियस के एन्देर नंजस अदिन, आस गही दोकान पच्चा दर्सलुता दोकान गही मुन्दबारे इन्नेला नन्ता ग्रेट मेडिकल हॉल आधा अड्डा नू रहचा। तो ईद अक्कुन एका भइयो राँची नू रअनर, अबड़र दव से अख़आ लगनर कि ई जगह एसकन रई, एसकन मल्ला से। और ने हनी मल्लर अक्कुन गा अद, और अक्कुन और पहले ता जमाना नू अक्कुन मतलब बहुत बदलाव भी मंजा केरकी रई, है मला। मुन्द एरदत नाम। तैयार माल कलकत्ता ती मंगबअर ठहराचका मुल्ली ती सौदा बीसरआ लगिया। तो कलकत्ता ती हनी माल गुट्ठी ओन्दरतआ लगियस। ई नलखन राय साहेबस दोय, यानी 10 चान गूटी नंजस। तो ई नलखन राय साहेबस एवंदा साल गूटी नंजस, एवंदा चान गूटी नंजस, तो 10 साल गूटी नंजस। ओंगोन 5000 गही माल पूजा परब गही बेड़ा खतरी कलकत्ता ती मंगबाचस। राँची मला बरअर कराची चइल केरा। फिर एन्देर मंजा इसन कि उन्दुल नम्है राय साहेबस रहचस, से आस कलकत्ता ती सामान 5000 गही मंगवाचस, लेकिन ईद राँची मल बरचा दरा एकसन चइल केरा, कराची चइल केरा। फिर एन्देर मंजा एरदत, तले 6 चंदो खोखा आ माल वापस राँची बरचा। 6 चंदो यानी 6 महीना के बाद खोखा आद एन्देर मंजा वापस राँची बरचा। लेकिन कपड़ा एरा निंग्है 6 महीना के बाद बरओ होले अदिगे एन्देर हाल मनो। फिर एरदत मुन्द माल बगड़ारा कित्तिया अरा थैया थैया मंजा केरा। फिर एन्देर मंजा केरा, माल कित्तिया गुट्ठी केरा और थैया थैया मंजा केरा। बग्गे हरज मंजा केरा। आ लग लगेम एड़पा नू ओन्टे खद्दस इदा तो बुधरामस हूँ जियान मंजस केरस। फिर आ लगेम ओन्टा खद्दस भी एड़पा नू बुधरामस भी जियान मंजस केरस। खने गा राय साहेबस दोकान गही नलखन अम्बिया चिच्चस। एन्ने चड्डे एड़पा नू खिलपायत दिम खिलपायत रहचा, इदी चड्डे एन्दरा राय साहेबस बंदेरामस नलखन अम्बिया चिच्चस। हाड़ी राजनीतिक कत्था नू कोरना मुन्द तेंगना चाड़ रई। फिर एरा नम्है राय साहेबस एन्देर रहचस राजनीति नू कोरचस। अदिन नाम अख़दत तो इसन चाड़ रई। राय साहेबस गही बेंजा स्कूल अम्बका खोखा जुक्किम उल्ला नू मंजा। तो ई राय साहेबस गही बेंजा एन्देर मंजा, स्कूल अम्बका गही खोखा जुक्किम उल्ला यानी कुछ ही दिन नू मंजा केरा, जल्दी नू मंजा केरा। आस राँची ता पहना लुंडिस, है, राँची ता पहना लुंडिस खलखोस गही तंगदन मरियन बेंजरस। नेकन बेंजरस? मरियन बेंजरस। आस गे पंचे जना खद्द खर्रर दवी मंजर। तो आस गे एवंदा खद्द खर्रर मंजर? तो पंचे जना खद्द खर्रर दवी मंजर, बढ़िया मंजर। इबड़र नू कुक्कोर तीन दरा कुकेर दो मंजर। तो बंदेराम साहेबस गे कुकेर एवंदा रहचर? तो दो, अरा कुक्कोर एवंदा रहचर? तो तीन। इदिन अख़ना चाड़ रई नमा गे। और आस गे खई गे एन्देर नामे रहचा? तो मरियन बेंजरस, मरियन नामे रहचा। राय साहेबस गही उज्जना बिल्ली ईस्वी चान 1951 गही सितंबर चंदो 9 उल्ला नू फिर 79 चान गही नड़ल नू तेबरा केरा। तो इसन एन्देर मंजा भइयोर, 79 चान गही नड़ल नू तेबरा केरा, इदिन नाम दव से अख़दत अक्कुन बचअर की। राय साहेबस गही जिनगी गही खीरी गही एन्ता खंड सन 1920 चान हेद्दे ती ओर मनी। ई बेड़ा नू और ओन्टे जोखस कलकत्ता ता सेंट पॉल कॉलेज नू बचआ लगियस। तो ई बेड़ा नू और ओन्टा जोखस एन्देर नंजस, कलकत्ता ता सेंट पॉल कॉलेज नू बचआ लगियस। आस गही नामे तली जुएल लकड़ा। जुएल लकड़स मांडर डहरे कुटी मुर्गू पद्दन्ता तलदस। तो जुएल लकड़स भी एस्ता रहचस, तो मांडर डहरे कुटी मुर्गू पद्दन्ता रहचस। आस कॉलेज ती कानुम कानुम राय साहेबस अरा राय बहादुर शरत चंद्रस गने पक्का हेलमेल मंजस केरस। एड़ो झनर इदा तो राय साहेबस अरा जुएल लकड़स राजी पार्टी आलारिन इजना परदाना आरिन ओन संगठन नन्ना गुट्ठी पत्त नू ओन्टे जिया गही मंजर केरर। तो इबड़र एड़ो झनर दुयो झनर एन्दरा, नम्है आदिवासीरिन परदाना अबड़ारिन एकासे दव नन्ना रई, एकासे एन्देर नन्ना रई, अदिन नन्ना करने इबड़र एन्दरा होरमर एकदम मिलर जुलर केरर। ईर गही सलाह मंजका खोखा नेकपुर यानी नागपुर गही मानी खीरी नू मुन्द खेपा ओन्टे सभा गोसनर गही पुना हॉस्टल गही नाखता यानी चौथा कुड़िया नू उक्किया। ई ओक्कना ती ओन्टे नामे इदा तो छोटा नागपुर उन्नति समाज उरखा। तो ई ओक्कना ती फिर ओन्टा एन्दरा छोटा नागपुर उन्नति समाज उरखा। ई समाजन राय साहेबस दरा जुएल लकड़स इरबारिन कुन्दुर होअर तलनर। आ चान 1920 ईस्वी रहचा, बेड़ा जेठे रहचा। अदी गही ख़ोख़ा राय साहेबस गही जिया ईस्वी सभा नू, ई सभा नू उक्किया केरा। आस एवंदा गुट्ठी शिक्षा गही कत्था नू रोटओ रहचस। आस राजनीति नू कोरचस केरस। उन्नति समाज सन 1920 ईस्वी ती 1938 गूटी चलरा। तले आदिम आदिवासी महासभा अरा इन्नेला झारखंड पार्टी रई। तो इदिम एन्दरा आदिवासी महासभा अरा इन्नेला झारखंड पार्टी रई। मुन्द एरदत, छोटा नागपुर उन्नति समाज गही परिया नू राय साहेबस पद्दा पद्दा इन्ने एजरनन ओन्द्रस का आलर राँची जिला गही कोड़ा कोड़ा नू अरा नन्ना नन्ना जिला गूटी नू हूँ आस गही नामेन अख़आ हेलरर। फिर एन्ने मंजा का ऐसी नंजर नंजर गोट्टा हन्नी राँची ता आलर कोड़ा कोड़ा नू अख़आ हेलरर। उन्नति समाज तरती पद्दा पद्दा नू गोला हेरना गही हुकुम चीरा अरा अन्ने नलख खरा बग्गे अड्डा नू मंजा पहें पद्दन ता पंचर गही लेड़पोया ती गोला बोहरा केरा। फिर लेकिन पद्दा ता पंचर गही लेड़पोया ती अबड़र गही लापरवाही गही चक्कर नू एन्दरा ई गोला बोहरा केरा। यानी होरमर गही मेल गुट्ठी रहचा अद मुंजरा केरा एन्ने। सन 1938 ईस्वी नू हिन्द राजी नू साइमन कमीशन बरचा। फिर से एन्दर मंजा, साइमन कमीशन बरचा। बरचा। ई कमीशन मुन्दभारे नागपुर गही मुद्दा कत्थन पेश नना गे आस आदिवासिर गे फुट्टम राजी नेआ गे राय साहेबस अरा जुएल लकड़स कइनो मेम्बरारिन होअर की पटना केरका रहचर। दाबी पेश नंजा। खंजपा मंजा का नागपुर हिगड़ाचका राजी अर्ध बहिष्कृत क्षेत्र कमरा केरा। फिर इद एन्दरा छिंडरका चलते इसन बहिष्कृत मंजा ताकि अर्ध बहिष्कृत क्षेत्र मंजा केरा एन्दरा नागपुर कमरा केरा। मुन्द एरदत, सन 1931 अरा 1932 नू उन्नति समाज तरती ओन्टे खबर कागज आदिवासी उरखा हेलरा। फिर 1931 अरा 1932 नू एन्दरा उन्नति समाज तरले ओन्टा एन्दरा खबर कागज आदिवासी उरखा हेलरा। अदी गही पेंछो राय साहेबस बंदीरामसिम रहचस। तो इदी गही पेंछो, इदी गही ओथरना राय साहेबस बंदीरामस दिम रहचस। आ अतखा इजना गही जोक नलख नंजा। आ अतखा आलारिन गुसन अड़सा अड़सा जोक नलख नंजा, आद कुछ नलख नंजा। ढिबा गही घटी टूटी चड्डे थम्बरा केरा। फिर ढिबा गही घटी टूटी घटरना चड्डे एन्दरा मंजा थम्बरा केरा, बंद मंजा केरा। आ बेड़ा नू सभा खतरी ओन्टे सभा भवन कमना गही रोजोट मंजा। ख़ने चान चंदा बिहरिगे आलारिन अर्जु नन्ता लगिया। मुन्द 3000 गुटी ढिबा ख़क्खरा। अन्ती हिन्द पीढ़ी नू आदिवासी महासभा गही सभा भवन इन्ना हूँ इज्जकी रई। ई सभा भवन कमना नू राय साहेबस गही गोट्टा ख़ेक्खा रहचा। तो इदिन कमना नू एन्दरा राय साहेबस गही नम्है गोट्टा ख़ेक्खा रहचा। ख़ोख़ा नू छोटा नागपुर उन्नति समाज गही बिड़दो कइनो सभा इज्जा। अबड़ा हुरमिन सन 1938 नू मिस्रा दरा फिन हूँ ओन्टेम छोटा नागपुर संताल परगना आदिवासी सभा मंजा केरा। एकदा आ आदिवासी महासभा गही नामे ती नामजद रई। ई मझी नू राय साहेबस गही संताल परगना नू सभा नन्ना दरा सिंहभूम नू कुद्दना गही खंजपा सभा खतरी। ढेर बग्गे चान, ढेर बग्गे मंजा केरा। संताली भइयोर हूँ कुँड़ुख़ मुंडा खड़ियर गने ओन्टे सभा नू हेरर केरर। फिर एन्दरा संताली भइयोर भी रहचर जे कुँड़ुख़ सभा नू इबड़र भी एरर केरर, इबड़र भी मेसरर केरर। मुन्द एरदत, ओंगोन आदिवासी चरित्र सुधार सभा संत अलोइस स्कूल राँची नू मंजा। आ सभा नू चरियो मिशन इदातो लुथरेन, अंग्रेजी, रोमन अरा सरना मिशन गही अगुवर रहचर। आ कमेटी नू ओन्टे मेंबर राय साहेब बंदीरामस हूँ रहचस। ई सभा मिलिट्री बेड़ा नू आदिवासी कुकोय ख़द्दर गही बछाबआ खतरी रहचा। तो ई सभा एन्देर खतरी, आदिवासी ख़द्दरिन कुकोयरिन बछाबआ खतरी रहचा। राय साहेबस ई सभा खतरी पक्का लिहा नंजस। सन 1936 चान नू राँची जिला स्कूल हॉल नू डॉक्टर सचिनंद सिंहस छोटा नागपुर सप्रेशन गही बिड़दो लेक्चर नंजस। राय साहेबस चोचस दरा आनियस, आमदनी तो बग्गे घटबाना अरा खर्चा नू बग्गे जोड़ना करने गा छोटा नागपुर नहड़ा मोखू राजी मानी काली। एंग्है ख़ेक्खा नू इकला पेंछो बरओ होले एन हूँ आमदनी नू बग्गे जोड़ओन, दरा खर्चा ती बग्गे घटाबओन, दरा ख़ेखलन इदओन चिओन का नागपुर नहड़ा, ख़ेखलन इदओन चिओन का नागपुर नहड़ा मोखू राजी मल्ली। होरमर थपड़ी अस्सा हेलरर। फिर राय साहेबस गही भाषणन मेनर की, कत्थन मेनर की होरमर एकदम थपड़ी अस्सा हेलरर। मुन्द एरदत, सन 1948 नू दिल्ली ती ट्राइबल एडवाइसरी सब कमेटी राँची बरचा। ई कमेटी मुन्दबारे राय साहेबस झारखंड सप्रेशन गही पत्त नू एन्ने जोरदार कत्था ती गवाही चिच्चस का कमेटी ता होरमा मेंबर थपड़ी अस्सा हेलरर। ई कमेटी नू उक्कर ई कमेटी नू ने ठक्कर बप्पास हूँ रहचस। राय साहेबस जियन मन्ना गूटी तंग्है टीप इदातो फुटा नागपुर राजी खतरी सौंसे जिया ती लक्कम रहचस। तो तंग्है टीप एन्दरा फुटा नागपुर राजी खतरी सौंसे जिया ती लक्कस रहचस। मुन्द एरदत, आस राँची यूनिवर्सिटी अरा जिला बोर्ड गही मेंबर मुन्दिम रहचस। फिर आस राँची यूनिवर्सिटी गही भी जिला बोर्ड गही भी मेंबर रहचस। सभा नू रअर की आस तंग्है हेलमेल नन्ना जातियर गने हूँ खूब परदाचस। तो सभा नू रअर की आस तंग्है हेलमेल नन्ना जातियर गने भी खूब परदाचस। आसिन होरमा जाति ता आलर पत्तआ लगियर। आसिन होरमा जाति ता आलर एन्देर लगियर, पत्तआ लगियर। सन 1945 नू आस एमएलए चाजरस, एमएलए चाजरस। आस असेंबली गही मेंबर खेना गूटी रहचस। फिर ई राय साहेब बंदी रामस एन्देर रहचस, असेंबली गही मेंबर खेना गूटी रहचस। आस गही जिया नू बिसुनपुर अबड़ा गे ओन्टे आश्रम खोलना अरा पचगी बेड़न असन खेपना गही धोख रहचा। सोच रहचा एन्ने घोख रहचा। ई आश्रमन आस ओन्टे ट्रस्ट गे चिआ बेद्दा लगियस। पहें ई गने आस गही मना पोल्ला। पहें एन्ने आस गही सोचका बेसे मना पोल्ला। आस अचकले उन्दुल पटना मीटिंग ती राँची बरचस। संगेर गने राँची शहर नू एथरअर नखरस। संगेर गने भी राँची शहर नू एथरअर नखियस, मिलरस जुलरस। अड़ती बीरी बटकी नाल तरा कुद्दियस नुंगियस। मंडी ओंडका खोखा एड़पा नू देहात ती बरचका भइयोर गने कछनखरआ लगियस। फिर मंडकी खोखा, माने ओंडका खोखा एन्दरा आस भी देहात ता भइयोर गने कछनखरआ लगियस। कछनखरनुम आस गही बक मल फुटरा हेलरा। आस खटी नू तड़ारस। फिर आस गही कछनखरते नखरते आस गही बक मल उरखा एर्रा। फिर आस एन्दर मंजा खटी नू तड़ारस। भइर माखा होरमर इज्जकर रह केरर। फिर मतलब एन्नेम तड़ारका रहचस, बिडरका रहचस, फिर बहिर माखा होरमर इज्जका रई केरर। डॉक्टरस बरचस दरा मांदर बीरी नंजस। पैरी डॉक्टरस गही अंड़सा मुन्धिम राय साहेबस 79 चान गही मनर 9 सितंबर सन 1951 ईस्वी नू ई ख़ेख़ेलन अम्बर नन्ना ख़ेख़ेल चइल केरस। तो ईस गे फेर जियान मंजा केरा। मुन्द एरदत भइयोर, राय साहेब बंदीरामस कया भुजा नू ठिम ठिम रड़हा आलस रहचस। आस जोंख़र लेखा पचगी बेड़ा नू हूँ कुबी बटकिन चलाबला लगियस। खल्लन आस तंगआ ती उइतआ, खोसना, चाखतआ, खोयतआ, नलबतआ लगियस। तो एन्देर नलियस, लाखे भी कोहाँ आल बनचस केरका रहचस, लेकिन फिर भी खल उखड़ी नू आस नलख अकय रिझ ती ननालियस, चिहुट मन लगाय के ननालियस। आस कोहार गने कोहार बेसे दरा पद्दियर गने पद्दियर बेसे रआ लगियस। तो एन्दरा एतना दव आलस रहचस के एन्देर रहचस भइयोर, कोहाँ आलर गने कोहार बेसे अरा पद्दियर गने या तंग्है संगिया बगर गने तंग्है संगियर बेसे कछनखरआ लगियस। आस नू हुरमी किसिम गही लूर निंदकी रहचा। तो आस नू एन्दरा हुरमी किसिम गही लूर निंदकी रहचा। कत्था कछनखरना गही गोट्टा धत्तन आस अख़आ लगियस। यानी कत्था कछनखरना गही आस गोट्टा धत्तन, गोट्टा लूरन अख़आ लियस। जिया नू तंगआ राजी अरा आलर खतरी लोला ओला लगिया। जिया नू तंग्है आलर गे अरा तंग्है राजी खतरी एन्दरा लोला ओला लिया, पूरा प्रेम भाव रहचा। ने आसिन ओंघोन एरोर आस गही जिया नू आस गही छापा इत्ता काला लगिया। ने आस कने ओंघोन भेंटारोर, ओंघोन मिलोर आस गही एन्दा छापन आसिन आस चिन्हा लगियस। ऐसा मा कि एक बार भेंट मंजा और मोधरस केरस अन्ने मला। आस गही कत्था एका बेरी आस सभा नू लेक्चर चिआ लगियस, बदाली मुर्रना बेसे मुर्रा लगिया। तो आस गही सभा नू तान जब भी भाषण गुट्ठी चिआ लियस, अबकी लग्गा ली बदाली मुर्रना बेसे लग्गा लिया। आस उल्ला माखा बेद्दा लगियस का आदिवासिर गही एकन्ने उन्नति मनो। तो ई नम्है साहेबस रहचस, सेस उल्ला माखा घोखआ लगियस, अरा एन्दराम न एन्दराम बेद्दना गही चाड़ नू रआ लगियस, का एकासे नम्है आदिवासिर गही उन्नति मनो, विकास मनो। एन्ने आस नेगपुर गही ओन्टे नमूद आलस रहचस, आस नू चिहुट लूर अरा दव घोखना ओन्द संगेम जुटुरकी रहचा। तो आस गे चिहुट नना गे अरा लूर घोखआ गे ओन्द संगेम जुटुरकी रहचा। आस नेकआ नीम केबोस होले आस केबेर मोक्कन बेगर इल्चका मला रओस। आस नेगपुर गे कोहाँ आल मुन्धारे नू ओन्टे रहचस। आस डहरे इदऊ रहचस। एकन्ने तान एका गे बरओस अन्नेम तानिम एकोस। मतलब बओस अन्नेम तानिम एकोस। एकाने नेकानुम बओस कि एन्ने नलख नना, दव नलख नना, और अदिन तान भी फॉलो ननोस, अइय्या तान भी एकोस। एका लगियस। इबड़ा दव गुट्ठी दिम नमा गे इन्ना बिल्ली गही नलख चिआ लगी। तो इबड़ा दव गुट्ठी दिम नमा गे एन्दरा इन्ना बिल्ली गही नलख चिआ लगी। तो इसानुम नम्है राय साहेबस बंदी उराँवस गही एन्दरा मंजा जीवनी मुंजरा और इदिन ने टूड़की रहचा, तो अहलाद तिर्कीस टूड़का रहचस संगी बगर। तो इदिन एन्दरा ननके संगी बगर एक दो बार एकदम दव से बचके लोके अरा वीडियो एकासे लग्गिया अदिन जरूर तेंगके, है मला। तो ईद नम्है गद्य साहित्य गही लास्ट रहचा हनी। अब न इदिन एन गद्य साहित्य नू छः सात पार्ट रहचा अदिन बतचकन चिकन। अब गद्य साहित्य मुंजरा केरा। अब नम नेला ते केरमे केरमे पद्य साहित्य बचना गही चिहुट ननोत। तो ठीक अन्ते होरमारिन इन्ना दव उल्ला अरा वीडियो एरा गे होरमा कुँड़ुख़ारिन धइन बाखदन। वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की जरूर तेंगके भइयोर, निम्है कमेंट करे एंगा गे लोला चोन्हा ख़क्खरई अरा एंगा भी पता चलरई, एंगा भी अख़तारई, एन भी अख़दन का एंगा संगी बगर गे वीडियो दव लग्गा लगी। तो वीडियो एरा गे होरमा भइयोरिन धइन बाखदन।